أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه أجمعين ومن تبعهم بإحسان إلى يوم الدين. هذا رودا كودين program أدوها بالله مجندوا هوريها رودا كودينا ميادوس رودا كودين مولين program كأجن رمز ما بدل كلي مولين إهين كهلا دوها مولين ألغون من هوريها مسلمونجه عيد دوها هكور دوها هكور دوها كورنجه ورا مهم كمن أنان كماكي تيا هوريها كودين بس كهف سورة كيوم رمز بيا كم سورة كنجه واها تيا كودينا حصة كلنا ترى إهنمس ميادو باي رمز بيا تي كودينا حصة كلنجه هذه هم واها كي एक कुरीगा रमेश भाई बुनलम बेनुमनी मी प्रोग्राम की मिनिस्ट्री ऑफ इस्लामिक अफेयर्स के फरातुन तिया हुरिहा तुत्तुलो तुत्तु कुदिना हवीरुगा मी वगुत कोलो फायदा होर गोतेगा गेंदु मटका गेनेवे प्रोग्राम मी प्रोग्राम बैर मटका तिया हुरिहा कुदिन में मैसेज कोल्लानी हते नुए दे हतरे अशें एके नंबर फोन मैसेज कोल्लानी नमा उमर जहाला ये रमेश भाई आमको मी प्रोग्राम का एक बैतंग एक दू हिमन हेन्नम मी मिहार रमेश भाई मी हमजसादाफ गोतकी रेगा मी जुहरी भैया माहिर भैया दकुदिन ग्रीन टी का गोसे आरुगा वर मुल खियाल मिंबड़ी मैं मिता तेरेगे बुई में देंगे ग्रीन टी को खियाल की कम में हुकुर दुहेगवस ते हुरिहा कुदिन रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतुं इतुरु मालूमात के हिस्सा करो माने की हुकुरदुह के प्रोग्राम अदेब कुरे दे हुकुर एमा कुरियंग दे हुकुरा मिहुकुरा तिंग हुकुरवेस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मालूमात तक दिन बड़ंग हिस्सा कुलमटका खास कोल्लानी एकमशे मेदुग सवाल तवस गिनांग हुन्नानी हा मुलिंग एकमा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निस्बे वा कहला नोते एकलेग फानु के की मालूमात लिबे कहला गोतका ते को दिन सवाल त हुन्नानी कोम्मे हुकुरेग्गा मिकहला गोतका रमेश भाई मिहार मेनी मी प्रोग्राम बट्टन कोफ एहमा कम हुकुर दुहा की वस वर मुहिम दुहे अदि रमदान मोगा कम दुह के सा मुहिम दुहे मेदो रमेश भाई देंग हदा कोलन बेन वनी मी त्या हुरिहा कुदिम वस मी हिसाब गन्नेर वेकल कुरान के वाह का हदा कोल देना मेद की वस त्या हुरिहा कुदिन तेरे वरक गिन कुदिन तके कुरानुं मिंबर कियाफा ओन्नाने दुहा का वेगन दाने कम रमेश भाई उम्मीद करनी एहमी मेद प्रोग्राम फशम को कुरीगा आदि सेफा रमेश भाई मी प्रोग्राम मंगा बदल कोमसर का बने देना ए कौम में हुकुर दुआ की रमेश भाई में खास कोल्लानी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मच्चा नोते एकलेग फान के मालूमात एकलेग फान बेहेगो तुंग एक सवाल तंग एक मालूमात गेनस्तिरमा खास कुरा दुहे के गोतुगा हुकुर दुवस मी कंडालेनी मी ख्याल की कुरिमस बुनी हैं जुहरी बेया मी माहिर बे दकुदिन ग्रीन टी बोलन को ख्याल कमणी हम ग्रीन टी की वन ख्याल तनव से कम रमेश बे मिहार में लफा करवेनी मेकस ते हुरिया कुदिन मस्जिद कोल्लान का देफर हन को देनेगे कुरीगा मी प्रोग्राम गेनस्तिन मटका वर मसे के कुरा वर बुड हेदे कुरा देफरा तकी मुन्ना टीवी या वी टीवी या मुन्ना चैनल के हुरिया हुलवरी न खास को मी प्रोग्राम ते देवा गायक मटका ते हुरिहा देबाफ में हुनवस वरंग इखलास तरीका मा को मिनिस्ट्री के नमगया मिनिस्टर के नमगा दी खास को मी टीम के नमगा वरंग इखलास तरीका मा शुक्र दनो को मैं कस्मेद के प्रोग्राम फशानी ते हुरिहा कुदिन्ना वरंग उफावरी खबर को एई मियदुस हम ती कुदिन्ना गुलुनीमा एकला एकी के सुवात कुरमुन दारुगा मुलिंग मालूमात के फहर गलिबिदान नूनी मियदु हुरिदाने तंकुलें उंदगु हें हीवा कहल सुवात के बस फहरिगा अहम वेस मसले नु हुकुर दुह हुरिहा कुदिम वेस मैंब फैना एकीगा प्रोग्राम बेलु नंगले देंगाम को बस आमाम फैंतिवेन एहन नमस मैंब फैंगे बस इब्बारुदुमा एकीगे हुकुर दुहगे सवालतो के जवाब देवे नी एकहल सवालत के हुरदान एहम हुरिहा कुदिम वेस वरब बड़ा समाल वेलमान मिकमटका ये एम रमेश कुजका गुलुमगा कुरीगा मिहार माहिर बे मसे कोर मंगे दने कुजका गुले तो मियोगु तुम हिरी कुजका गुलिफ अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम टीवी गार्ड मडकोल्ला रमेश भाई वाक दक्कान फोन इंगे कोंकुज मेरी गुलिफा लप्पा कोंकुज का मेरी गुलिफा कोंकुज का मेरी गुलिफा
ರಮಿಜ್ ಬೈ ಹೀವನಿ ಐಕಾ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಐಕಾ ಹದವಿ ಗೊತ್ತಕಿ ಟಿವಿ ತಂಕೊಳ ದುರ್ಕೊಲ್ಲಮಿ ಗೆ ಟಿವಿ ದುರ್ಕೊಲ್ಲಾಫ ರಮಿಜ್ ಬೈಯ ಐಕಾ ದೆಕುದಿಂ ವಾಕ ದಕ್ಕಾನಿ ಫೋನು ಗೆ ಟಿವಿ ಅಡು ಮಾಡ್ಕೊಲ್ಲಾನಿ ನೋಡಿ ಗೆ ಓಕೆ ಐಕಾ ಫೋನು ಕಂಫತ್ ಗುಜಾ ಗೆ ಜಹಾಫಾ ಫೋನು ವಾಕ ದಕ್ಕಾನಿ ಫೋನು ಗಂಡು ವಹಾನಿ ಟಿವಿ ಹಮೇಕನಿ ಬದಾದಾನಿ ಗೆ ಡಬ್ಬಾ ವಾರಾ ರಂಗಳು ಐಕಾ ರಮೀಸ್ ಬೇ ಮೇದುಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮೇತಿ ಖಾಸ ಕೊಲ್ಲಾಫ ರಮೀಸ್ ಬೇವೆಂಗೆ ಹುರಿಹಾ ಕುದಿಂಗೆ ರಸೂಲ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂಗೆ ಮಚ್ಚ ಗೆ ಮೇದುಗೆ ಸುವಾಲ್ ತವಸ್ ಅನ್ನಾನಿ ಕಹಲ ಗೊತ್ತಕ ಮಮ್ಮಯ ಬಪ್ಪಯ ದತ್ಯ ಕಾಫಿಯಾ ಹುರಿಹಾ ಕುದಿಂಗೆ ಎಹಿ ತರಿಕಮ ಎಕೀಗ ಮೇದುಗೆ ಸುವಾಲ್ಗೆ ಜವಾಬ್ ಅನ್ನವಾನ್ ಓಕೆ ತಾ ತಯಾರು ಐಕಾ ಗುಳಿಫತವರಿ ಐಕಾ ಲಬ್ಬಾ මිහාර ගොලෆර්ද අයික අදිව ශ්‍රමිදුවෙන් හීවනි ෆෝනුන් හෙ වාහක දක්කනි ගේ අකොච්ච ටීවී හෙන් අඩෝ ඉවනි ටීවී අඩු මඩ කොල්ලාෆ ෆෝනු වාහක දක්කා ගේ අයික මිහෙම් විම වර ගිනේර වානේ ෆෝනුන් අඩ නීවේ කොන්තක් වඩෝ ඉහෙනි ටීවී ලබ්බා ರಂಗಳು మీ ఫోను జస్సా రీతిగా ఫోను మిహార్ గుళిఫేన్ హురి రమేష్ బేగ్ అడు ఇవేతే ఫోను బయాబే రమేష్ బేగ్ అడు ఫోను ఇవేతో కంఫతుకు జిహీమా ఇవే మాన్ మిహార్ ఇవేదో జస్సాఫా ఇవేదో ఫోను త అడు ఇవేని రమేష్ బే హీవని ఫోను అడు ఇవేమా రమేష్ బేగ్ అడు ఇవేతా బా ಫೋನ್ ನೀವ್ ಅಡು පහරක්ග හිවදාන මිකොළුම් කොමස් මස්සදෙන් වලනිකම එහෙම එකම කොටකොට ළමයිද බය වාහක දක්කා ආඩ නීව ෆෝනක් එහෙම වනි වාරත් දඟල තියවෙදී ඉගේ තිකහල කම දිමාවිද්‍යා මෙවාක තියෙන රීත් කොපුණද එහෙම දැන් මෙවාගුතක හදේන ගොත කී රමිස් බය දක්කා දන්න සුවාල් දක්කාලෙම හුරිහා කුදින් වෙගෙන් ජවාබ් දෙයතෝ බලමි ඉගේ හිවනි තංකොල දුරුංගුල ෆුරි මෙහෙන් කොඩ ඩිලෙන් මෙහා අඩු ලිබේතා ෆෝනු ලබ්බා වාරත් දඟල එහෙම මෙහා සුවාල් දක්කායි නේ රමිස් බෙන්ගේ ಐಕಾ ರಮೀಜ್ ಹೇನೆ ಫೋನ್ ಕೊಡ ಕಮೆ ಗೊಳನಿ ಹೆ ಲಬ್ಬಾ ಎಮ ಸವಾಲ್ ದಕ್ಕಾ ದೇನ ಮಿಹಾರ್ ಮಿಗೆ ಲಬ್ಬಾ ಓಕೆ ಐಕಾಗೆ ಸವಾಲಕಿ ರಸೂಲ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಗೆ ನಂಫುಳು ಇವೆ ಹಿಂದುಗಾ ಕುರಂಜೆ ಹೆ ಕಮಕಿ ಕೊಬಾಹಿಯೆ ಹಾ ಎಕಲೆಫಾನ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಸೊಲೆವಾ කියවුන් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් දැන් ශවීනේගේ මොති අඩුවහානි නූනුගේ මොති වාහක දක්කානි හා දැන් අපි ජොහිනේ ටයිපින් මිස්ටේක් එස් මේ ගොබ ඔලේ ඉගේ කොට ලියුමුගේ තෙරේගේ බ්‍රැකට් ගෙන් දෙච්චගේ ගොතුස් නුබදාති හා දෝ අලේ බදාලන් මේ ජවාබ ඉගේ බදාලාරුගේ ජවාබ රංගලු රසූල් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම්ගේ නම්ෆුල් අඩු ඉවේ හිඳුගා රමිස් බෙමන් හුරිහා කුදිමස් කුරංජේනි කොන්කමේ कौन का मैं करें जेने सलवाकिया में जेने कदे फान के मच्चा ए मैं कुडमनु बड़े माने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एगोता दो आई का सलवा सलवाकिया वाला निगे हम रमेश बे मियोगो तो हिवनी फोन का कुडकम में गोनी है එහෙම රමේෂ් බෑ මියෝගත වකියදාන ගෙහෙන් කොචික ගුරාල්ම කුරීගේ ෆෝනස් නවල කොල්ලාෂ එක්ක ගේ ගුරුවන් කියවාලම් බෑන ගුරුවන් කියවාලම් ඕකේ ආව ෆට මාරගල තිදිමා රමේෂ් බෑ ගේ ආව ෆට උමුරු බිල්ලා නෝනු කුරිය අඩුණු කඩේ أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله क्या بسم الله الرحمن الرحيم تبت يدا أبي لهب وتب ما أغنى عنه ماله وما كسب سيصلى نارا ذات لهب
وامرأته حمالة الحطب في جيدها حبل من مسد Masya Allah, wara بلغ ridi kya waide. Ye, aika kon hisabe kete huri aika male gata. Hiwani ramis be kon ඉහවන්දුක ihavandu ramis be hiyo je male misal hadde gole kudinga nuhnane haburu dile dura dawar ka dam gos male hon aduwe. Are India ga ඉහවන්දු halif ihavandu do. Halif ihavandu ge huriha kudinna ramis be menge mi team ke faratun Ramadan Karim kya detinge. Huriha kudinna Ramadan Karim kya det adi ramis be ලබ්බා mi program ane hindu kun adi aika ya badu. හොරිහාකො දෙවස් මෙයා නිදවස් කළ ඉදන්නාශ Masya Allah. Ehma aika ge message ki mihar balanda balamti huriha kudinna aika ge message ki huriha kudinwas nagalan addonnashe moonu gannulache nefatan gannulache lodan gannulache angen gannulache comfatan gannulache egotado ලප්පා wara dangol ehma ramizbe miyogota wakilana ramizbe mihar mone rasul sallallahu alaihi wasallam behegotun ovenu do ane ituru rasula kiya ලබ්බා lebe රම්ලාම් බාරික් Ramadan Mubarak. Elemum was Tankola Tikudin and Adu Ramizbe Maseke Mikurani. Miogutu Enkojeka Gulumuga Kuriga, Ramizbe Benube Tikudina, Komasaraka, me Rasul Solo Hale Vasalama Behegutun, Komasaraka Malumatek Hisakola, Agutun Demega Ramizbe Migi Midi, Ekalek Fan Solo Hale Vasalabge, Nang Ive Hinduga, Komma Kujakos Kialaman Sallallahu Alayhi Wasallam. එම කුඩමණන් එවර කියාදමානේ රසූල් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් ගේ මච්චා සලවා කියවා ෆියාමු දිහ ෆහරු බරකා ලබානේ දෝ සලවා ලිබේනේ එහෙමම හුරිහා කුදින් වෙස් වරබ් බොඩ රමිස් බේ මියදු වාහක දක්කම දාර වරග්ගිනා රසූලා සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් ගේ වාහක අන්නානේ නං අන්නානේ එහෙම අන්නේර්ග හුරිහා කුදින් නෙබ සවාබ් ගිනා ලිබේනේ කොම්ම කුජ්ජකස් කියාදමානේ සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් නේ එහෙම හුරිහා කුදින් වෙස් උම්මෙදු කන විස මේ කියාදානකම Ramizbe mihar mi ane ehen kujeka gulaalmo kuriga ade sefar tikudin kar bunadana mi program ki itia huriha kudin netaka Ministry of Islamic Affairs kuriya genda program SMS kollana gotaki SMS kollana number ki hate noe de hatare ashen eke number phone SMS kollafa na SMS kollaruga nama umurus jahalaman enu Ramizbe na war fasehan ekujeka waaka dakkale ye Ramizbe mihitane kurumbe Ramizbe bunimana ituru rasula faalowi toha kiya hunnane madahe amuko wargene kudene enga miga kiya etchebes war boda tikudinen engin dane eti kiya etche kommas kujjekari ahalagen kiketo me kiyeni me gota wahala afiyam ema huriha kudimmes war boda mi fotekkiyesves madahe kiyesves nuni wahake kiyesves e kiyeni kike to war bodan ungenewan ungenifa den kiya dinima kiya dinumuge ರೀತಿಕಮ ಸುನ್ನ ಅನಿಕ್ ಕಾಶ್ಮೀರಿ ಕುಜ್ಜಕ್ಕಾಗೊಳ್ಳಿ ಅಸ್ಲಾಂ ಅಲೈಕುಂ ಅಸ್ಲಾಂ ಅಲೈಕುಂ अस्सलाम वालेकुम ವಾಲೈಕುಂ ಅಸ್ಸಲಾಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಕೊಂಕು ಕುಜ್ಜಕ್ಕಾಗೊಳ್ಳಿ ಮೀರಿ वालेकुम अस्सलाम ಟಿವಿ ಆಡ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ಚಿಂಗೆ ಟಿವಿ ಆಡ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ರಮೇಶ್ ಭಾಯ್ ದಕ್ಕುದಿನ್ ವಾಹ ದಕ್ಕನ್ ಫೋನ್ ಇಂಗೆ ರಮೇಶ್ ಭಾಯ್ ಹುರಿ ಹಾಕುದಿನ್ ಕ್ಯಾರಿಸ್ ಮಿ ಹಾಕ ಹಂಬುಳಿದ ಇಂಗೆ ಕೊನ್ನಮ ಕೇನಿ अहफा ಅಹುಫಾ ಅಹುಫಾ ಕ್ಯಾ ಸಬಕ ಮೇರಿ ಗೊಳಿಫಾ ಅದಿಯಸ್ ಟಿವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ಅಹುಫಾ लब्बा ಕ್ಯಾ ಸಬಕ ಮೇರಿ ಅಹುಫಾ ಗೊಳಿಫಾ मालें ಮಾಲೆಂಗ್ එහෙම වෙද්දියාම වරන් අවහ රමේෂ් බේ ගාඩුවේ වෙම්මාන් ගේ ඕකේ තා लब्बा අවෆා රමේෂ් බේ දෙම්මගේ වාක දක්කම දී රමේෂ් බෙන් පිහින් වාක දක්කම දාර වර ගිනාන් රසූලාගේ නං ඉවේනේ දෙන් කින හදන් ජෙහෙනි කින හදන් ජෙහෙනි ಟಿವಿ ಗಾಡ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ಅದು ಸ್ವರ ಬೋಡ ಹಿಂಗೆ ವರ ಬೋಡ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ನೂನಿ ದೂರ ಜೀಲ ಹಾ అది అదిస్ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ನೂನಿ ದೂರ ಜೀಲ ಹಂಗೆ ವರ ಬೋಡ ಗಾಡು ಇವೆ ಅವ ರಗ ಮಿಹಾರ್ ಬರಾಬರ್ ಗೆ ಕೊನ್ನಮಕ್ಕೆ ಬುನಿ ಕೇನಿ अहफा ಅಹುಫಾ लब्बा ದೆಮ್ಮ ರಮೀಸ್ ಬೇ ಬುನಿ mi rasul sallallahu alaihi wasallam ge nan kiyaruga nan aduiveruga kike kiyamwani aduive kodin kike kiyani
സല്ലല്ലാഹു അലൈഹി വസല്ലം വരടങ്ങൾ ಗೆ ವರಗಿನ ಮಿಯದು ಅಡುವೇನೆ ಹೆಮಿಮ ಹುರಿಹಾಕುದಿಮಸ್ ವರಡಂಗಳ ಅಹಮ ಅಡುವೆ ಕೊಮ್ಮಫಾರು ಕಿಯಾದಮನ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಗೆ ಹೆಮ ಸ್ವಾದ ದಕ್ಕಾಂತ ಮೇದು ಹುಣ್ಣಾನಿ ಹುಸ್ ಎಕಾ ಸ್ವಾಲು ಮಮ್ಮಯ ಬಪ್ಪಯ ದತ್ಯ ಕಾಫಿಯ ಮಾಮಯ ಹುರಿಹಾಕುದಿನ್ನ ಎಕ್ಕೊ ಜವಾಬ್ ದೇವೇಕಾ ಸ್ವಾಲ್ ಮೇದು ಗಿನವಾನಿ ಗೆ ಸ್ವಾದ ದಕ್ಕಾದನ್ ಮೆ ಓಕೆ ಓಕೆ ಸ್ವಾಲ್ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बप्पा फुलुगे नमकी कोबाहिये मुहम्मद अब्दुल्ला इब्न अब्दुल मुत्तलिब नून याकूब शवियानी ए अब्दुल्ला इब्न अब्दुल मुत्तलिब अले बजा जानेंगे बजालारुगा जवाब रंगल माशाअल्लाह එහෙම ජවාබ් මියති එක වර බොඩ මවුලුමාත ලීෆද එහෙම රමිස් බේ කුරියන් ඔත්තාංගෙස් මිකහල එකේකි මවුලුමාත හිසා කරමු දානේ දාරුගා හුරිහා කුදින් වෙස් වර බොඩ සමාලෝ දෙමානේ මේ මවුලුමාත එහෙන් කුදින් නම් හිසා කොල්ලා ගේ ඕකේ තා එහෙම හුරිහා කුදින් වෙස් වාන මිකම වර බොඩ සමාලෝ දෙන් මේ මවුලුමාත එහෙන් කුදින් නවස් හිසා කරු මේ වර මුහිම කම ගේ ඕකේ Okay. දෙන් අද ඔබෙන් එහෙම අහකේ. Okay තා. Okay. Okay. දෙන් ඔය වාහකයේ කී රමිස් බේවෙන් මෙහි මිසාලක කුජ්ජකාරී අහලියෝ ඒ කුජ්ජාගේ ෆේවරිට් එච් කී කොබාහියේ ෆේවරිට් මීහ කී කොබාහියේ රෝල් මොඩල් කී කොබාහියේ බුණිජා වර ගින කුදින්නෙන් ඒගේ ජවාබ දෙවේ. දෝ එකම කර රමිස් බේවෙන් මිහාර මියුලනි හුරිහා කුදින්ගේ රෝල් මොඩල් එක වාමානි රසූල් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් එහෙම විම රසූල් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම බෙහෙගතුම් බෑවර මවුලුමාත් බේනුමාන කීනතෝ ಹುන්නನಿ ಕೀತೋ ಕುರನಿ ಆಮುಕೊಕ್ಕಂ ಮಸೆಕೆತೋ ಕುರನಿ ಹುರಿಯಾ ಮೌಲುಮಾತೆಂ ಹೋದಮಾನ್ ಮೀ ಬಪ್ಪೆ ಕೀ ಕೊಬಾತೋ ಮಮ್ಮೆ ಕೀ ಕೊಬಾತೋ ದರಿನ್ನ ಕೀ ಕೊಬಾತೋ ತಿಮಾಗ್ ಮಿ ಹುನ್ನ ಕೀ ಕೊಬಾತೋ ದೋ ಮಿ ಹುರಿಯಾ ಮೌಲುಮಾತೆ ರಮಿಸ್ ಬೇಮಿನ್ ಕೊಮ್ಮ ಹುಕುರಕ ಹುರಿ ತಿಂಗ್ ಹುಕುರ ಬಹಾದಾಗೆ ಕೊಮ್ಮ ಸ್ವರಕ ಗೆನಸ್ದೇತೋ ಮಸೆ ಕುರಾನಿ ಗೆ ವಾರ ವಾರ ದಂಗಳ ವಾರ ಬಡಂಗ ಫಾಕಫೆ ರಮಿಸ್ ಬೇ ಗುಳಾ ದೇವಣಿಮ එහෙම ಹುರಿಯಾ ಕುದಿನ್ನವೆಸ್ ರಮದಾನ್ ಕರೀಮ್ Pakai welan me? Ye? Assalamualaikum. Ada kurang mungkin rodu kudin program message kolani hate nuai deng hatereng asing number phone mi phone asing eke number phone message kolani nama umur jasawaf erung ramis be tukudina gulalaruga fasehewan konkudin to bunila dengung waram muhim wahake ki huriha kudin wes wara boda samalwaman ಹಾಮ ಹುರಿಹಾ ಕುದಿಮಸ್ ವರ ಬಡ ಸಮಾಲ್ವಾಮಾನೆ ಫೋನು ರಮಿಸ್ ಬೆ ವಾಕದಕ್ಕ ಟಿವಿ ಹಮೇ ಕಣಿ ಬಲಾನಿ ವಾಕದಕ್ಕಾನಿ ಹುರಿಹಾ ಕುದಿಮಸ್ ಫೋನು ರಮಿಸ್ ಬೆ ದಕುದಿಂ ವಾಕದಕ್ಕಾನಿ ಫೋನು ದೆನ್ ಹಮೇ ಕಣಿ ಸುವಾಲು ಬಲಾಲಾನಿ ಟಿವಿ ಏಗೆ ಜವಾಬಸ್ ದೇನಿವಸ್ ಫೋನು ಎದೆನ್ ಏಗೆ ಸುವಾಲು ರಮಿಸ್ ಬೆ ಕಿಯಾಲಿಸ್ ಏಗೆ ಸಡವಹಾನಿ ಫೋನು ಹುರಿಹಾ ಕುದಿಮಸ್ ವಾಕದಕ್ಕುಮಾ ಅಡಹುಮಾ ಮಿಕಂತ ಕುರಾನಿ ಫೋನು गे එම වරබ්බඩ රමිස් බෙන වගුත් සලාම් වන්න මොකද වෙජ්ජා කොම්මකස් කුජ්ජක ගොලේ උලෙහින් හීවනේ මෙහර ගොලේ ෆොරි अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम बा अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम कौन कुज्जक मेहरी गुलिफा नाना हुमामा नाना नाना नानता रमेश बेगे सुनना ने नाने लाना लाना दो लाना क्या सब को मेरी गुलिफा लाना हुलदु फारो अहंत हुलदु फार की यही वार दूर दो लाना किता रोदे हिफाफिंग टू लाना उम्र की क्या हो रहे 3 years के कुछ टू रो देखी मैं वारम मोड़ माशाअल्लाह गे गे वारा दंगलो अहम में रमेश भाई मैं उम्मीद करनी मिहार मियोती लानाया वरंग मुहिम सवाल मिसवाल नो फेन्ना हमें के रमेश भाई किया देने है मेरा गलता ओके लाना के सवाल की
ලානාගේ රසූලාකි කොන්කුජ්ජේ කොන් නමක් කියන්නේ Muhammadu. මුහම්මද් මාෂා අල්ලාහ් දැන් රමීස් බෑ මේ මුහම්මද් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් නොත රසූලාගේ නම් ලානාන් අඩු විජ්ජියාම දෙයින් ලානා කික්කොරන් ජේනේ Sallallahu alaihi wasallam. මාෂා අල්ලාහ් මියද වර්ගිනාන් අඩු වෙන එහෙම ලානා හදමි ගොත කියහම කොම ෆරක් අඩු වෙර සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් කියවන ගින නේ එරුන් ගින සවබ් දෙබෙනම අඩු වේ කොම ෆරකම කියාදම නේ වර මොල රමීස් බෑ බේනු වනිස් 3 years වර වෙසම දෙම්ම විහෙ කුජ්ජ වෙසම මේ මවුලුමාතන් ගිනාන් හොදා නේ අද ලානා මාමුලන්න මාෂා අල්ලාහ් Guluwan kiyani. ගුරුවන් කියවා දෙනවා ගාව ෆට්ටම දෝ ඕකේ Awul minash shaitani rajim. Bismillahirrahmanirrahim. Alhamdulillahi rabbil alamin. Ar-Rahmanir-Rahim. Maliki yawmiddin. Iyyaka na'budu wa iyyaka nasta'in. Ihdinas siratal ladzina an'amta siratal ladzina an'amta 'alaihim. Ghayril maghdubi 'alaihim waladdallin. Amin. ආමීන් මාෂා අල්ලාහ් මාෂා අල්ලාහ් මිහාර දෙන් එහෙම විම ලානා එම්ම අවහ කුරාන කමකි ලානා එකනි නමාද කුරාන ලානා එකනි නමාද කුරවෙනත කුරන්ත අදිනු කරේද එහෙම වෙගේ නමස මි හිතවේ සෙරි හේ එකම් දෙ Kongkurani. මම්ම අකම් කුරාන දෝ දෙන් එද්දුකුන් අර ලානා ට්‍රයි කොල්ලෙච්ච කොටක මසේ කොල්ලෙච්ච ලානා එකනි අලේ දෙරකෝ නමාද කුරවේතෝ එකනි එන්නමාද කුරවේතෝ ගේ දැන් බය මම කරබන එහෙම මම උන්නාර මේ බයට මේ ලානමනේ නමාද කොලම් වෙගෙන මේ හැම මම යක කුරාගුතේ නමාද කුරානි එහෙම මෙම අලේ ගෝස්කොන් දඤ්ඤාම බුඩලෙච්ච දෝ क्या लाना हमें अल्लाहु अकबर क्या फहरम बंदा नमाज कुरान देने मिगन सलाम अलैकुम सलाम दीफ दे मम क्या राजानी रंगलो ही दे मम बुनाने गोस्त अंतन कोलको रंगलो का देगो तो अमिल्ले गल कोरे तो बच्चे ये एरुंगा दीवार मोल कुछ जकवानी वारा डाउन ये लाना रे हुरी हिसाब बस नेंगे हुर्दुफार को कुरी मुने फिंदो रमेश बे माओ फाय फुरे में हदान तनी हुर्दुफार की यानी हुर्दुफार को तिबित बावरो मी बीच तके मी गस्तके लाफुन तने Labba. वर रीति ता हुदुता Labba. එහෙම රමේෂ් බා හුළුදුෆාර දෙවේත වර මසේ කුරාණිගේ රමේෂ් බා දින උදාරසෙන් හීවනිති ගේ Ha. ගොස්සවාන දාන හොදන්දෝ රමේෂ් බා දානමන්ගේ ගොස්සියම් කොන්ති දේනි කාන් Biskodu. ಬಿಸ್ಕೋದು ರಮ್ಜೆ ವರಂ ಮೀರುವಾನ ಕುದಿ ಬಿಸ್ಕೋದು ಗೆ ಕ್ರಿಮ್ ಕೇಕರ್ ಬಿಸ್ಕೋದಾ ಕುದಿ ಬಿಸ್ಕೋದಾ ಅದಕ್ಕೂ ಮಿಗನ್ ಕಾದಾನದು Labba. ವಾರ ನಂಗಳು ಹೆಮ ರಮೇಶ್ ಬಿ ಮಿಹಾ ಸಾಬ್ ಮೆ ವಕಿವೆದೇನಿ ಲಾನಾಯ ಎಹೆನ್ ಕುಜಕ ಗುಳಾದು ಮಟ್ಟಕ ಗೆ A. එහෙම හුළුදු ෆාර්ග හුරිහා කුදින්න මම්මයා බප්පයා හුරිහා කුදින්න රමීස් බේම්ගේ මි ටීම්ගේ ෆරාතුම් මි ගෲප්ගේ ෆරාතුම් රම්දෝන් කරීම් ලානායවස් ලානාමන් ගෙවති හුරිහා කුදින්නවස් ගේ Ha. Labba. අස්සලාමු අලයිකුම් Waalaikumsalam. ಆದ ಕುರಿ ಮಿದನಿ ರೋದಕುದಿನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗೆ ಹುಕುರ್ ದೋಸ್ ರಮಜ್ ಬೆಮೆ ಮಿ ಖಾಸ ಕೊಲ್ಲ ಹಮ್ಯೋತಿ ರಸೂಲ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಮ ಬೆಹೆ ಗೊತುಂ ಏಕೇಕಿ ಮೌಲೂಮಾತ್ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಂ ಮಿಯದು ಎಹಮಿಮ ರಮಜ್ ಬೆಮಿ ಉಮ್ಮೀದು ಕುರನಿ ತಿಯ ಹುರಿಯಾ ಕುದಿನ್ನ ವೆಸ್ ಇತುರು ಮೌಲೂಮಾತಕ್ಕೆ ಮುಳಿಂಗ್ ಆ ಮೌಲೂಮಾತಕ್ಕೆ ಫಹರಗ ಲಿಬಿದಾನೆ ನೂನಿ ಕುಡಕೊನ್ ಶಕ್ವಲಾಕ ಹಫ ಹುರ್ದಾನ ಫಹರಗ ಏತೋ ಮಿಥೋ ನೇಂಗೆ ಏಕಹಲ ಗೊತಕಂ ಹುರಿ ಮೌಲೂಮಾತೆನ್ ಹುರ್ದಾನ್ ಹುರಜ್ಜಿಯಾಮಸ್ ಮಿಯದುಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಏಕ ಯಗೀಂ ವೆಗೆಂದಾ ಗೆ ಎಮ ಹುರಿಹಾ ಕುದಿಂವೆಸ್ ವರಂ ಮುಹಿಮ್ವಾನ್ ಮೇದುಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಬಲಾರುಗ ಮೌಲೂಮಾತ್ ಮಿ ದೇರುಗ ರೆಮ್ಮರಂಗಳಿ ರಮಿಸ್ ಬೇಗಮ ಫೊತಗ ನೂನಿ ನೋಟ್ ಕೊಲ್ಲೆವೆ ಕಹಲ್ ಗೊತಕಂ ಯಾಸಿಯಾ ಏರುಂ ಹಾ ಮಿಸಾಕ ಕುಡುಕೊನ್ ಶಕ್ಕು ಲಾಫಿಯಾಂ ಎಕುಜ್ ಮೌಲೂಮಾಸ್ ನೋಟ್ ಕೊಲ್ಲೆವೆ ನೆನದೋ ಎಮ ಎಗೊತ ಮೇದುಗ ಮೌಲೂಮಾತ್ ಕುಡುಕುಡುಕ ತಫಾತುವಾನ್ ಮೇದಕಿ ಹುಕೂದಸ್ಸಿಮಾ ರಮಿಸ್ ಬೇಗಿ ಮಿ ತಫಾತ್ ಕೊಲ್ಲ ಹಮೆoti ಕುರುಂಬಸ್ ಬುನೆಗೆನ್ ज़ुहरी बेया माहिर बेया दकुदिन ग्रीन टी बोलतेना आइडिया मेहमिमा मी आइडिया ते हुरिहा कुदिन नगलवान कम रमीज बे उम्मीद में कुरानी हुकुर दुआ की अबदवस रमीज बे में रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खास कोल्लाफ ए दुआ है एहन दुआस दुआ की सम मुलिंग खास दोस्त एकवनस मेद मालूमात हिस्सा करूमुगा तंकोಳ बोडा इसकंदेने ये
එහෙම මේදු හුරිහා කුදින් වෙස් වරබඩ මෙකම සමාදෝන මන මම්මයා බප්පයා දත්තයා කාෆයා මාමයා හුරිහා කුදින් කෑරික බහට්ටයක මේදු ජවාබ් දෙනියා වර දඟලවා ගේ දෙන්න මෙසේ මුලෙන් ඔති එක්කද වාහක කුර්ආන් කියවා වාහක මේදකි කාෆ් සූරේ කොම්මෙහෙමස් කියවා දමානේ වරනවල දුවේ එහෙම හුරිහා කුදින් වෙස් මිහා සබන් අන්නේර කාෆ් සූරේ හුන්නමානේ කියාලේෆ ෆහරෙග්ග කුජ්ජන් මෙහෙන්නු කියලා හොරෙද්දියාමුවස් අවහ ගේ ෆට්ටම් වේ මිහාර මොති කුජ්ජ එකා ගොලේ අස්ලාම අලයිකුම් අස්ලාම අලයිකුම් Waalaikum salam. කොන් කුජ්ජ එකා මිහිරි ගොලේෆා අයිනි අයිනියා රමිස් බයා කිහාසාවකු මිහිරි ගොලේෆා අයිනි තීරි කොන්තාකෝ විලි මාදේගා කිකේ ಬಾತು ಮಾಫನ್ನು ಕದೋ ಮಾಫನ್ನು ಐನಿ ತೀರಿದೋ ಐನಿ ಐನಿ ಲಬ್ಬ ಐನಿ ಕೊಂದು ಸ್ಕೂಲ್ ಕದ್ದನಿ ಬಡ ಸ್ಕೂಲು ಬಡು ಬಡು ಸ್ಕೂಲೆ ದೊಂಫನು ಸ್ಕೂಲು ದೊಂಫನು ದೊಂಫನು ಆದಿ ಆದಿ ರಮೇಶ್ ಬೇಕ ಸಾಫೆನ್ನು ಕೊಂದು ಸ್ಕೂಲಕ್ಕೆ आदि हा साफिन देह में स्कूल गवाह बाबा रमेश बे मेद बुनदम बेनमनी रमेश बे मेद के प्रोग्राम खास कोल्ला फमियोती रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतुन्ने अहम वीमा तिया हुरिहा कुदिन्ना मियदु रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतु मौलूमात लिबेने एकम को बडति कुदिन बर बड बेनुमाने मेद के प्रोग्राम गे एही मट्टका ये ओके ता आइनी आइनी ಲಬ್ಬ ಐನ ಅಡು ವೆದೋ ರಮೇಶ್ ಬೇಗ ಫೋನ್ ಅಡು ಹಾನಿಗೆ ಲಬ್ಬ ಮಿಹಾರ್ ಮೋನಿ ಐನಿಗೆ ಸ್ವಾದ ದಕ್ಕಾದ ದಂಗೆ ಫೋನ್ ರಮೇಶ್ ಬೇಗ ವಾಹ ದಕ್ಕಾದಾನಿ ಏ ಓಕೆ ಓಕೆ ಐನಿಗೆ ಸ್ವಾದ ಐನಿಗೆ ಸ್ವಾದ ಕಿ ರಸೂಲ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರಸೂಲ್ ಕನ್ ಲಿಬ ವಡಾಗೆ ನಬಿ ಉಮರ್ ಫುಲುಂ ಕಿತಂ ಆಹಾರ ಫುಲುಗಾ ಹಯ್ಯೆ ಎಕೆ ಆಹಾ ದಿಹಾಹರ್ ಶವೇನಿ ಅಡ್ಡಿಹಾರ್ ನೂನ್ ಸಾಲೀಸ್ ಆಹಾರ इंगेता मम्मा में बप्पा में क्या रहा है संगलवान मिगे जवाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल कन लिबड़ाएगा थी एकले फान के उम्र फुलुंग दिहा हरगा है ये अड्डिया हरगा है ये सालिस हरगा है ये नूनो नूनो ए सालिस अले रमेश बाजार में गे बाजार का जवाब रंगलोज वरक कुड़को शक्कोदा फुट्टा मिहार मोती जवाब रंगलो फदो मिहार दिन आईनी क्या रहा है जवाब इंगेन था रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल का लिबड़ा गति एकलेफान को उम्र फुलुंग कोंगी रखो सालिस आहार दो दो आज बनबा सालिस आहार हम बनबा सालिस आहार माशाअल्लाह එහෙම රසූල් කන් ලිබඩාගති 40 අහරුග දෝ 40 වන අහරුග දෝ ඒද මිහරෝ කේන ලබ්බා ඉංගේන දෝ දෙන් එහෙම දෙන් අයිනි හදම් විගොතකි මේ වාහක එහෙන් කුජ්ජ කෑර ගොස් මුණ දෙම්වි इंगे ये रमीज बे प्रोग्राम का बुन्ने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल कन लिबड़ागति एकलेगे फाण गुमुर फुलन 40 अहरुगे देंगे कुजा को सही कुजे कार बुना दो एगोतवान मालूमात हिस्सा को रही कुदने इंगे कोमे के रमीज बे मी सवाल के जवाब मेदुगे सवाल त कुडकुडा को हुन्नाने मिकाल गोतका कुडकुड को बोडुवान कुडकु दिना कुरा सवाल से हेन नमवस बोडतिमुंगे ही तरीका मा एकीगा मेदुगे प्रोग्राम करे दान ये आईनी लब्बा එහෙම රමිස් බේ මෙගොත වකිවලාන එහෙන් කුජ්ජක ගුලාලුමුගේ කුරීග දෙන්න රමිස් බේ බුණද මෙති ඒ මි මවුලුමාත් ලිබේරුග ආ මවුලුමාත් හුරියාමු අදද්දස් කොෆ හුරියාමු ආ මවුලුමාත් විජ්ජාම හම සර්ප්‍රයිස් එකෙන් ගොස් දෙහෙන් එහෙන් කුදින් කාර බුණදගේ වාක ගේ ओके लब्बा वार बड़ा शुक्रिया हुरिया को दिन रमजान करीम गे अस्सलाम वालेकुम आद कुरे मदनी रोद कुदिन प्रोग्राम एसएमएस कोलान गोतकी हते नोए देंग हतेरेंग अशेंग एके नंबर फोन मेसेज कोलानी नमा उमर जाफ मेदु
ಗೆ ಸುವಾತ ಮುಳಿಂ ಎಹಿಂ ಕಹಲಗೊತಕ ಮಿಹುರಿ ತಂಕೊಳ ಬೊಡದ ಹಿಂಗ ಸಬ ಹೀವೆ ರಮಿಸ್ಬೆ ಏಕಮಕೊ ರಮಿಸ್ಬೆ ಕುನುಬಸ್ ಬುಣಿ ಹೆಂ ಮೀಜೋದುಗೆ ಸುವಾಲುಗೆ ಜವಾಬು ದೇಂ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳವಾನಿ ಬೆದೆನ ವೆರೇಕ ಎಕೀಗ ಮಿಸಾಲಕ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ವರ್ಗಿನ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತ ಮೆಹೆಂ ತಿಕುದಿನ್ನ ಬಲಮುನ್ ದಾರಗ ನೋತ ಫೆಟ್ಟೇರುಗ ಬುನಾನ್ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಕಿ ಬಡತಿ ಮುನ್ನ ಅಕಿ ಬಲಂಜೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಕೆ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಬಾರಹರ ಮತಿ ಕುದಿನ್ನರೆ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತೇರಹರ ದರುಗ ಕುದಿನ್ನರೆ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಫಸ್ತಳ ಸಹರ ಮತಿಗೆ ಕುದಿನ್ನರೆ ಎಗುತ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗೆ ಮಿಯದುಗ ಮಿಯತಿ ರೋದ ಕುದಿಂಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಿಯತಿ ಎಂಗಹರು ಫೆರಿಗೆಂ ಗೋ ಸಮ ದುನಿಯೆಗೆ ಲೆಹೆಟ್ಟವಿಹಾ ಇರ ವಂದೆಂ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಬ್ಯಾರಿ ವೆನ ಇನ್ಶಾಅಲ್ಲಾಹ್ ಅಗಲಂ ಎಮ್ಮ ಹುರಿಹಾ ಉಮರು ಫುರೇಗೆ ಹುರಿಹಾ ಕುದಿನ್ನ ಕುದಿ ಬೊಡು ಅಂಹೆ ಫಿರಿಹೆಂ ಲಾ ಜುವಾ ಮುಸ್ಕುಳಿ ಹುರಿಹಾ ಕುದಿನ್ನ ಮೇದುಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಬ್ಯಾರಿ ವೆನೆ ಎಕಮಕು ವಾಕ ದಕ್ಕವಾಣಿ ಜವಾಬು ದೆವ್ವಾಣಿ ಫೋನ್ ತುತ್ತು ಕುಜಾದವ್ವ ಹುರಿಹಾ ಕುದಿನ್ನ ಮೀಗೆ ಬ್ಯಾರಿ ವೇ ಗೊತ್ತ ಮೀ ಗಿನ ಬಯಕ ಗಿನ ಕುದಿನ್ನ ಮೌಲೂಮಾತೆಂ ಹಿಸ್ಸಾ ಕುಲ್ಮ ಟಕಾ ರಮಜ್ಮೆಂ ಗೆನೆ ಸೊಯ್ ಬದಲೆ ಕುಜ್ಜಕ ಗುಳುಮ ಕುರಿಗೆ ಅದೆ ಸೆಫಾ ರಮಿಜೆ ಬುಳದಂಗೊತಿ te huriha kudinna mi program genestinuma taka debayku masege kure hennamaves mewaka den ramiza kure dani kujjaka golu furima e kujja waka dakkada ramiza abudus iskan deni ti kudina waka dakkadu kommekas kon kujjaka golu miri assalamu alaikum wa alaikum assalam kon kujjaka golu miri yusuf bin sifa muhammad labba yusuf kiya sabaku miri golifa ಮಚ್ಚಂಗೋಳಿ ಮಾಲೆ ಮಚ್ಚಂಗೋಳಿ ಯೂಸುಫಾ ಗುಲ್ಫ ಮೇರಿದೋ ಯೂಸುಫ್ ಬಪ್ಪೆ ಕೇನು ಕೊಂಡಮೆ ಶಿಫಾ ಹು ಹಾತಿ ನನ್ ಕುರಿಗ ಫಹತುಗ ಲಬ್ಬ ಅಹಂತ ಮಾಶಾಅಲ್ಲಾ ಎಮೆಮ ಅನೆ ಮಿಹಾರ್ ಬಪ್ಪ ಒಬ್ರತೆ ಕ್ಯಾರಿಗ ಲಬ್ಬ ದೆನ್ ಕೊಂಕು ದಿನ ತಿವಿ हमेकन यूसुफ मेगो तो होरी लब्बा अहंता हमजाम दे नमिस बे मी सवाल दक्का लाफ देन कुरे दाने एकमको मी गिनकुदिन तिबिया फसेवान मीगे जवाब दें एकमको गे रमिस बे एकनी होरी जाम रमिस बे हुन्नान देवना मिहका गे हिंट देना रमिस बे ओके ता लब्बा ओके हिंगा सवाल बदल मदो सवाल की रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एम्मे फुरतम वही बाबा लेवनी उर्गा हुन्नेवी कोन ताकु है ये हीरा फारू बादा आदि जवाब मोने नोस कीगे इख्तियार जवाब था एकम को रमिस बे बजाया न गलेंगे रंगलो तो रमिस बे करने के ना बजा दे मेंगे ने बजाया रुगा जवाबु शवियन हीरा फरबदाग होलाग दो माशाअल्लाह यूसुफ लब्बा यूसुफ हाद अवारेति जवाब दिन मी कुरिंग एगे मालूमात इत्ता लब्बा वाराम मोल माशाअल्लाह कौन स्कूल गुलेनी अमीनिया स्कूल दो इस्लाम टीचर की कौन कुजे इस्लाम टीचर की नंग हदांग भुरता ना ने देंफार को स्कूल देव गो वीम वान टीचर को नंग होदा गे हुरिहा टीचर्स के नाम बराबर हम फुल नेम गे मान गे देंफार को होदे चे एरुंगा दि मिकाल प्रोग्राम गे गोता अने टीचर या मुखातब को लिबनु क्या उफावन टीचर उस दो यूसुफ एमा देंफार को मान एकंत कुरे तो बदेंगे रमेश बे वरंग फा को फिन तिहा अवह जवाब दिनीमा तिगोता रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतुं बावर मालूमात हदे होदा मान गे मिसाल का दें आदि रमेश बे बुनियो यूसुफ कैरीगा मी यूसुफे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतुं कोम्ब सेचंगल बुन बलारे कीके बुनानी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम එකලේගේ ෆානා බෙහෙ ගොතුන් කෝචින් හේ එංගෙනී මිසාලක දෙම්මුණ ජාම කොම සිච්චෙන් අල බුණ දෙවෙනත මිසාලක දිරිවලු විකුන් අහන් දරියක හොන්නානි ෆාතුමා තිබෆානෝ මාෂා අල්ලාහ් තිගොතෙන් එංගෙන් මාන කොන් දරියකන් කොන් කිත දරින්කන් තිබි බප්පේකි මම්මේකි කොන්තාකෝ උළුනි ආමුකොන් කොන් කම කුරණි කොන් කහල හෙදුමෙ ලනි කිහිනෙන් හෂිගඬු හුන්නනි කිහින බෝ හුන්නනි හුරිහාච්චෙන් එංගෙන් වාන ඉන්ෂාඅල්ලාහ් අද රමිස් බෙන් හිසා කරමු දාන ගේ ලබ්බ දෙන් අනේ දෙම්මක රමිස් බෙන් ප්‍රෝග්‍රෑම් ෆර්ම කුරීක බුනිමන රසූලාගේ අඩුවර් කීක කියෙන් ජේනි මුහම්මද් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම්
ekadege fanuga namfulu aduwe hinduga ramisbemen solwa kiyamwanenu do den kiyani sallallahu alayhi wasallam nge kike kiyani sallallahu alaihi wasallam waram nge sallallahu ala muhammad ya rabbi salli alayhi wasallam do abudus kiyamwan ekadege fanu sallallahu alayhi wasallam solwan abudus kiyamwan nge wara shukriya ramizbek mewta wakiyadane hen kuchika gulal mateka nge okay assalamu alaikum ad kure medani kudakudinge khas program ministry of islamic affairs ge faratun ramadan mahoge hama komme duha kure genda haturgad bam ferigen wasgade baya gadin harunden kure gendane komme hukurega hen names kudakuda tafat engenane ne bike kala mawlumat badalwane hama ekane mawlumatan hissa kurveni rasul sallallahu alaihi wasallam ge sifa fulan ekadege faana note ekadege faana khasa kogge ema huriya kudimmes kuriyan hukurduga program tayyaru mataka wara ginang wana rasul sallallahu alaihi wasallam ma behe gotun ekeki mawlumat hoda kuriba bahata aamu mawlumat nge de misalaka waran udagu mawlumat ge surdan aamukon engenje mawlumat nuni aamuko kujjeka rahalis kommas ituru mawlumat engidan aa mawlumat engidan ehme ekadege faanuge nanganever misalaka medham gamas program bala huriha kudinna engene rasul sallallahu alaihi wasallam ge nang nota rasula ge nang nota rasula ne kiyafa muhammad behen kiyaliyas ei ekadege faana nisbe wegen ki bunawekam waninama ramis bem huriha kudemes kiyadam waniye sallallahu alaihi wasallam do ehme ma huriha kudim wes wara boda mikama samalaman meduga program ge wara ginang rasula ge nang aduiwen hama aduiwe komme faharaku sallallahu alaihi wasallam kiyadaman erun ramis besha mitatibu huriha kudinnasha ti kudinnasha huriha kudinna bahawar sawab liben eki goggotun rangalu kudinna wan ramis be mase korma ye ehme ma meduga program man adi safar message kodana gahan kol dena message kodana gote ki hate nuwe den hateren ashen eke na number phone message kodana ye mihar miri kojeka golifa ye assalamu alaikum Waalaikum assalam. Kon kujeka miri golifa Aishat Nabaha ulani kon school ega Nabaha ge TV adu madukollaf noni TV adurajje hilafa phone waaka dakkala ye wara dangol ero Nabaha was ramis beg adu warang awangi dene ye Nabaha kon school e guleni Halif Muradu school ha alif muradun ti gulani do ramis beg ha da gule ha alifun ha dalun kodinna ramis beg wara gag kodin tibe de atolake mi ha dala halifa mi ingeta asluka ramis bes nisbe wani ha dala yeta emima ramis beg wara gag kodin tibe na halifu ges ha dala ges nge mi Nabaha Nabaha misalaka ramis be buniyo Nabaha kariga mi rasul sallallahu alaihi wasallam ge namful aduwe ruga kike kiyani Muhammad sallallahu alaihi wasallam sallallahu alaihi wasallam ehsam wata Muhammadun kiyane solewa kiyaruga nge ekkon kiyaruga faharage Muhammad annan nge de faharage ekamko kujjaku misalaka nan kiya adu vijjiyama namful kiya adu vijjiyama de namjwemen kiyani sallallahu ehsam fatani sallallahu ehsam fatani sallallahu alaihi wasallam kike kiyani sallallahu alaihi wasallam wara barabar nge ehma miya sound swal dakkala nge okay ta labba okay Nabaha ge swalaki rasul sallallahu alaihi wasallam devvi emme bodu mu'jizat ki ko bahiye ha taurat shaviyen injil nunu kiriti Quran masha Allah had awarit jawab din ramis be kam kam ingene balaliya mege ale balaliya ramis be
බලාලාරුගා ජවාබ කීරිති කුර්ආන් රසූල් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම දෙවියන් මෙබඩ මුජිසාත කීරිති කුර්ආන් හා දවාරේ නබහ ජවාබ දිනි කුරින් එගේතමීති لب මාෂාඅල්ලාහ් දැන් කීරිති කුර්ආන් මියද අද අම්දුම් මි මහු වර ගෙන කියවන් ජේනත لب දැන් නබහ මිහාර කියා වර්ග කියවා දැෆින් කුර්ආන් නබහ فسفكيا මාෂාඅල්ලාහ් ෆස්ෆක් කියවන්නේ මිජ මිහාර රමේෂ් බේ බුනි මේ කුරීගේ රමේෂ් බේගේ මේ ප්‍රෝග්‍රෑම් අඩුවා බලා හොරියා කුදින්න කියස් වර මොළු කුදින්නේ රමේෂ් බේ වර ෆොන් කරන මේ හෙන් කියාගේ රමේෂ් බේගේ මේ හොරියා කුදින්න කියස් වර මොළද කුදින්නේ මේ අර බයික් කුදින් ෆාස් ෆොන් නිමිජ අන බෑ කුදින් එවරස් ගියන්න බිජ අදි බයික් කුදින් තිබෙන තිම් ෆොන් නිම් මාෆස් දෝ එහෙම එකහල මොළද කුදින්න රමේෂ් බේගේ මේ ප්‍රෝග්‍රෑම් බද්දා රමේෂ් වරන් උෆා කොෆින් ෆස් ෆොන් මිහාර කියාලුණු කරන බාහය මියසාවන් ආදවනි තිගේ දෙන් අදෙවන් එව්වාහක මේදු මේ හුකුරුදෝ හෙන්නදෝ දැන් මේදු කියවම සුන්නවෙගෙන් වා සූරතෙන් ඔබෙත්ත කහසූර කියවා ෆින්තා අදිනු කියවා එහෙම් වීම හදම් වී ගොතකී රමේෂ් බේ මිහාර දැන් ෆෝන් බේවීම ඉරොස්සුමග කුරින් බංගි ගොමුග කුරීග අද කියා දෙවන අද වරක්ගෙන අදියම් කිරියා ෆස්කඩ 11 මිනිටු හිඟි එහෙම අද කියා දෙවන මාරිත කොබස්දෝ එහෙම මිහාරනු කියවා තිබු කොදෙස් අවහක් ගොස් කහසොර කියවා තිගේ لب තිකහද මොලති කුදින් වානේ මිකාද හුරිහාකම කරවේත බල ගේ لب රමේෂ් බේ වාක්‍ය වදාන මේදු මියවගත හුරිහා කොදින්න රම්දෝන් කරිම් ගේ رمضان كريم अस्सलाम वालेकुम आज कुरे मेदनी रोदकुदिन प्रोग्राम में एसएमएस कोलान गोतकी हाते नुए दें हातरें आशें एके नंबर फोन मैसेज कोलानी मैसेज कोलार हुरिहा कुदिन वेस मैसेज ग नामा उम्र जहादमान दें अजेगे इतोरा मैसेज ग फुरिहम कोल मट्टका ते कुदिन लियले विदाने कुरवान कियावादम बेनु में रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गोतुन इतोर मालूमात दें बेनु में मदहे कियालन दे बेनु में मिका कुम्मवा के लिए से सोके हम गे नूनी रमेश बे मी प्रोग्राम मी कोमस्काल बदलेंगो बगेन्नन जे को बाहे क्या ए वाकेस लिए लेविदा ते कुदिन बेनु सवाल लेविदा मिहार अनक्या समझे हन कुजे का गोले फेवर अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम कौन कुजे का मेरी गोलिफा होरा तारा ता सारा ता सी टी दो TARA तारा दो तारा कौन कुछ नंदिनी मप्पता मम्मता काफ दो मोहम्मदनी यागिंग हाँ मम्मा कंदिनी لب यार राज बे कम हीवनी काफ है अरे हाल ते काफ बुणगेन तो मम्मा अले नन की दोंबे बुणगेन दो दोंबे में सिरसुरुं काफ का ओम्बे की कौन कुछ जज़लान अहन तो वनी එහෙම ඔම්බේ ආද ලෝබ නවකේ මොතිදී හොද ඔම්බේ පුණී කන්නේ යදෝ මේ කම්ෆෙකාරි සිරිසිරුම් ඒ තාරා කියන්නේ තාරා ඒකත දෝ එහෙම පුණී කන්නේගා දැන් අබිස්බේ හීවනි තාරා මි ප්‍රෝග්‍රෑම් එකස් කමකොත් දෙම් බේනුන්ත මද හේ කියාලුම් වියස් හීවනි එකහල ගොතක ගුරුවන් කියවල දෙම් බේනුන් ඒ ඕකේ මස්ස ආව ෆට්ට أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم نون والقلم وما يسطرون ما أنت بنعمة ربك بمجنون وإن لك لأجرا غير ممنون وإنك لعلى خلق عظيم فستبصر ويبصرون ओके हिसाब द मसलन ये वारा लंगल सूरत तिके मियदुगे मी मौदुआ बस वारा रीत को गुळे सूरत ति ये मम्मा क्यारी बप्प क्यारी नूनी उंब क्यारी हागे नमे स्वाने मीग मान होदे तो बल ये वारा बल चेरुं अदे मा बड क्या हिवान ये
रमेश भाई मियाँ साहब अस्तु का सवाल देख बेन में नो एन्नेंगे इनाम हार में होती लीफ एकम कुछ बेन में धक्का दी दान कौन कुछ ने कैरी की थी भी मम्मी आ दोंतिया कब उम्बे ओ अहेंगे गदो उम्बे वाले ने अहें मन दो ओके अहें मारे हिंगा बल मिस सवाल के जवाब हेंगे तो बता दे मादो ओके धक्का जानेंगे सवाल की रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एम्मे फुरतम बावालेवी कोन सूरतेगे कोन आयतेत्तो गे मम्मे हुरिया कुतुंबेगे जवाब देनी सूरतुल अलक गे आयतेत्तो सूरतुल निसा गे आयतेत्तो सूरतुल इखलास गे आयतेत्तो सूरतुल अलक मी मां मोले तो कुदिन रमेश बुमिया मी तो रमेश बुनाने में आले अरे हुरे जवाब बदला फिंगे नहीं जवाब बदली में रंगल सूरतुल अलक दो मैं तो रमेश भाई बुनाने में माहिर उस बे कैरीगा मी मां मोले तो कुदिन तक मित में रमेश भाई प्रोग्राम आडो बदं एमा तंग मी माहिर बे ही कुरी दे नेगे ने कम ही को मैं कहा देती माहिर बे दिए फिर मेरी हां एकम को क्या मोल कुदिन अगेन दो माशाअल्लाह एमा वारा तारा तारा उम्बकार बुना तो रमेश भाई बुने वारा रीति नाम के मम्मे बुने दी होती गे එහෙම හුරිහා කුදින්න උඹයෂා තාරයෂා මම්මයෂා දොන්තියෂා හුරිහා කුදින්න රම්දෝන් කරීම එකම කදෙබන් එවහක මේදු ප්‍රෝග්‍රෑම් වරක් ගිනාන් අඩුයි වෙන රසූලාගේ වාහක දෙන් කින හදන් ජේනි හා මාෂාඅල්ලාහ් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් එහෙන් කියාලමන් ඉගේ वारा नवले में रमीज़ में होता वकीलाना हुरिहा कुदिन्ना रमज़ान करीम ये अस्सलाम वालेकुम आज कुरे मदीने रोद कुदिन प्रोग्राम मिहारो गड्डिन सतारा गड्डी 16 मिनट हिंगा मोती अधिका गणक गुळादे वेने फुदेर का कुदिन्ना हम हुरिहा कुदिन वेस गुळादमुग कुरीगे फोन इंतजार कुरमाने अधि खास को फोन अवहंगन्नम मसे कुरमाने एरु रमीज़ बेवने गिना कुदिना गुळेने अधि मेदुग प्रोग्राम गा रमीज़ बे वर गिनांग रसूला गे वाहक रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गे वाहक एकलेक फान निस्बवा के वाहक एक गोगोते देकेवेर गो तिकुदिन कुरम वी कमकी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेगो तकियालम ये सल्लल्लाहु अला मुहम्मद या रब्बी सल्ली अलैहि वसल्लम एगो तकियालिस होके नूने हम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माने की रसूला के मच्च सल्लल्लाहु कियावला माने वीहास किनेको गे ए मेदुगा अदि हुकुर दो स्वीमा हुकुर अने हिंदुनस दिहफार रे हवीरस दिहफार हम आम को रमज़म कियम तादो मेदद गिना वीहास गिनांगे कलेफन मच्च सल्लल्लाहु कियो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एगो तक हम गिना कियस एकलेफन मत हितंगर वाला फें कियस हम सवाल बेन इंशाअल्लाह ये हम हुरिया को देमस हुकुर दो खास को रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गे नंग अडुवेरुगा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेगो तकियालमा ये एमा देंग रमेश बे बुनदंग वाहके की ते हुरिहा को दिनबस हुकुर दुहुगा मिका तफात न्याकमगा वीनमस කොම්මෙ දුහකියස් තියකුදින්න මුලින් ආ මවලූමාතකේ මුලින් ආ ගේම් තකේ මුලින් සිකුඩීගේ එක එක කන්තතකෙන් අන්නානේ දුවහකේ එහෙමම ඒ හුරිහා කම කුරුමට්ටක එම්මෙ මුහිම්ම කමකි මීයේ මිසාලක බයික් කුදින් මුල දාන මී සයින්ස් කියවන් කී කොරන් හිය ගුරුවන් කියවනි සයින්ස් කියවා කුදින් නූනි අනේ මැතමැටික්ස් මොළ කුදින් නූනි ඉංග්‍රීසි මොළවාන් වගෙන් කී කොරන් හිය ගුරුවන් කියවනි හැම ඉංග්‍රීසි කියීම සයින්ස් කියීම නුහෙ මොළවානි एई वारा बड़ू कुंग ही ये कमे के स्मीमा करमिस बे आदि अन्ना कुछ का गोलीफुरीमा एक कुछ वाके रखा जा अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम कौन कुछ का मेरे गोलीफा कौन कुछ का मेरे कौन नमे किए नहीं हाँ आदि आदि साफ है नो ये रहीश दो रहीश क्या साहब को मेरे गोलिफा रहीश माले माले विद्या महदम विगत की फोन वाक दक्कानी एरुन टीवी अटमट कोल्ली में वार फसे हैं देखो दिन अडुई वेन ये रहीश मियाद रमीज बे मोनी अने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहे गोतुन एक एक मालूमात में किया हिस्सा करने ये मिसाल का रहीश क्या रहेगा रमीज बे में हियो रहीश के मी रसूल की का को है की के बनाने
kike bunani kari gobur teves kujje rahis ke nota ramis be men huriya kudinge mi ummatuge rasulaki ka ko hiya bunajja kike bunani ramis hiyene phone ko kuda kamen olani he em wadu no dani da rahis adi wet ramis bege rahis ramis be hiyene phone kene furen hema kuren dekke wa ramis be kure dana mi tikudin hi ko fane faharega ki kuren hiye mi qur'an kiyawani no ki kuren hiye mi science kiyawa kudin note english molwan beenu wajja note mathematics molwan beenu wajja nuni divas molwan beenu wajja mun qur'an kiyawani e kamiya ka bes kulumen netennu he tikudin faharega me hitan arafan ekam huriha kame kurum wagen huriha kamaka hin ali kurumattaka huriha kame kuryaruga hin aliwane moluwane qur'an kiyewim එහෙම වෙගන් ගුරුවන් කියවම් වී එකම ටකාවෙස් අය හැම එකන සබබෙන්නු බෑර සබබෝරි එම මිගොතන් හිතන් අර කුදින රමිස් බේග සුවාලගේ ජවාබකි මි බයි කුදින් එහෙම බුණලා රමිස් බේ කාරෙස් මේ බොඩුවගෙන් බේනු මනි මි ඉන්ජිනියර් කරේවන් එහෙම බිම දැන් ගුරුවන්ු කියවක සකම බෙහෙච්චි කේ මොකේනු හිය ද එහෙන කම කළා කොමක සනකස් කොජිකා ගොල එහෙම අස්ලාම අලයිකුම් හරිස් ද रहीश मैं रेडी वेता देमगा फोन को कुमस मैसेज होने का रमेश भाई ही वनी दो रहीश क्या सबको मेरी गोली पर रहीशा ठीक है माले दो फोन आदि समय तंको मुझे कौन है रहीश रमेश भाई बेंगे रमेश भाई गाड़ बराबर ही वेता रहीशा रहीश अड़ी वे दो එහෙම රබිස් බේ මෙහර වගුතු කුඩක තව අනේ නුතනව ස්වාතිය සුවාල් දක්කා ලාෆ දෙම් ෆහුන් වාක දක්කා යන්නේ දෝ ओके सवाल दक्का यान में रहीश के सवाल की रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना गा दीन ग्वाले वे कितंग आहार है हा फंसास शवियनि सतेक नून तेरा नमदे हीवनी कुमस खादा कमंग ओले हैं हाले बयाजारुगा रमज़ हीवने में सवाल वा कमस अने उदगुल गुलनी हेंगे हेमा में सवाल बांधा रमज़ एहन सवाल दक्का जानेंगे ओके ओके सवाल की मक्का दूकुरवा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजर कुरेवी कोंताकं है मक्का एं कोंताकं है दिन दिए मदीना एं है ये इंडिया एं है ये फ़लस्तीन एं है ये रसूला हिजर कुरेवी मक्का एं कोंताकं है ये इंडिया एं है फ़लस्तीन एं है ये मदीना मदीना अल हिंगावल बयाल मदो बयालारुगा सवाल को जवाब में होती है समहागा ए मदीना दो इंगे तो ही अने हिजरा बेहगो तो इंगे स्वाह के बुनलो मक्का के मुश्रिकुं काफरना में हुरिहा को दिंगे उन्दगो जे हुनीमा दें अल्लाह के अमर फुलंग एकलेफान हिजर कुरेवी मदीना दो मेवरंगे गुण सोके ये एई एकलेफान दीन हिमा कुरमटका दीन फतुरमटका कुरेवी दतुर फुले दो हम मिम कहल मौलून तो बस जेहन हुरिहा को दिन वर बड़ा उंगनी फहुन्ना ये ओके हम रमेश भाई मिवगुतम मी वकीलान अदि हें कुछ का गुले तो रमेश भाई मसे कुरनिंगे अदि कुछ का गुला ले तो वारा बड़ा रहीशा शुक्रिया गुला ले में रमज़ान करीम हुरिया को दिना अस्सलाम वालेकुम अदरमज़ के फ़ोन में यार मेरी कैनिफा मी कुरिया मिदनी रोद को दिन प्रोग्राम मैसेज को लाने को तकी हाथे नोए दें हाथेरें आशें एके नंबर फ़ोन मैसेज को लाने रमेश भाई कुछ का गुलाल में कुरिया रमज़ दे मी प्रोग्राम में बेहो तो वहाँ के बंडलिंजा बंडलिंग होती मी प्रोग्राम हुकुर दो हमें और ख़ास अल्लाह हमें होती इतर रसूल बेहे गोतुन्ने एकले फान गे के मालूमात हिस्सा कुरमा में उंगनुमा उंगना दिनुमा में हुरिया कम कशे एमा हुरिया कुदिन बस हुकुर दोस अन्नेरुगा ए कुम्मस्वरग के मालूमात इतरंग हो जाएंगे आसियामु इंशाअल्लाह वरा रंगलवान मिसाल का मदह क्या दिन बेनुम वेस मिसाल का मुनिता इतर रसूला फालु बितहा एम्मे विदाली नूर में
फिन्ननी अलवी ज़माने दुनिये साफ़ु निशान आलमा इम्मे मैं रहमत गहिया देवेवी साहिबा फालुवी दुनिये उजाला वी अलिंग हाउफा वेरी विहितेगा लिबिदेरी तियामान इतुरु रसूला फालुवी तोहा एम्मे विदाली नूरु मैं फिन्ननी अलिवी ज़माने दुनिये साफ़ु निशान एम में कहा मा देह क्या ले से सोके ये नूनी में कमा बे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहगतुं इतुरु मालूमात हिस्सा को ले सोके मैं दुगे एम में फहो कुछ जा मिहार में गुड़ा लेफा अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम कौन को दिखा मेरे गोलीफा अल्ता मलका मलका की ना हालु मलका के मलकांग ओबे वरंग एहिं कहला मसैकते इंगे मलकांग ओबे मसैकते की रमीज बे किया एच्चे रमीज बे गाडु दशम फहातुम कियम वी ए मेदो मसैकते की ओके ता ओके එහෙම රමීස් බේ මිහාර මේ කියාදනි එච්ච කියාලිම රමීස් බේ අඩු දශුන් මල්කා ඒ කියාලමේ තයාර රමීස් බේ දක්කාදන ටීවී මෙස් ඉගේ දුආයි මේ කියාදනි ෆහුදු දිහෙක කියාදන වරණවල දුආයි රමීස් බේ එක්ක කියාදනි ටීවීන් බලමු ඉගේ තයාර අල්ලාහුම්මා اللهم إنك عفو تحب العفو فاعف عني माशाअल्लाह वारा वारा डाउनगे मैं तो मसे के मिहार मोती निमिफा अहम इगे वारा वारा मोड़ मिगोतंग हम बावर दुआ किया तेंगे रमेश में वागु तो कुड़वाते तंकोल लहुंगुनी में मी बाबा मिजे ने नमस रमेश बे बुनलेंग होती मी रसूला के नंगडु विद्यामु कियालमवाने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओके की क्या नहीं क्या नहीं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माशाअल्लाह वारा वारा मुल्को जे हम रमेश बे मेगुता वकीलाना एम विमा हुरिहा को दिना रमजान करीम मम्या बप्या काफिया हुरिहा को दिना ये वारा बड़ा शुक्रिया मेगुता वकीलाना अस्सलाम वालेकुम रमेश बे प्रोग्राम में निम्मादे मती गागने का हम एम मिनट तेरेगा रमेश बे बुनलम बेनमने तिया हुरिहा को दिना मी प्रोग्राम हुकुरदुहुगा तिबे ति हुरिहा को दिना वेस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहेगुतुम बावर मालूमात लिबेनिये इतुर बस लिबेने नोट कुरेगतन हुन्नाशे दें एहम अन्न हुकुरदु तैयार मुगे गोतुन तिकु दिना मी मितुर मालूमात होदागे बस प्रोग्राम का आदि विधान एर जवाब देमस तंकोल फसेवान एहम मी प्रोग्राम दुरा गातुम बेल्लेवि हुरिहा को दिना अडोसे हुरिहा को दिना अदि खास को रमेश बे निमालम फाहा कोल्लाना मी मुन्नार चैनल वीटीवी में कोद्दे मसैकते टका मिनिस्ट्री के फरातन शुक्र दन्ना अदि हुरिहा को दिना बस मियदुगा प्रोग्राम एंगेन दियई रसूलागे नंग अडु इवेरुगा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेहंकेन जेहेनका कोम्मेके समझ निमालम मुनलानी हिनितुम वेलाशे उफलुगति कुदिं उलेशे तकरार कोल्लान रमिज़बे हिनितुम वेलाशे
सुबहानक अल्लाहुम्मा बिहम्दिका नशहदु अल्ला इलाहा इल्ला अंता नस्तगफिरुका व नतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।